ने भी मेरे ससुराल वालां ने मजबूर करी मैं मीडिया के स्यामी आण ने। ना तो मैं खुद भी नी चाहूंती कि मैं मीडिया के स्यामी आऊं। बाप ने भी मैं घर तै काढ दी अपने लालच में, चांद की मरोड़ काढनी हमने, अपने पीसे चाहिए फलाणे धकड़े। अर उस टाइम पे मैंने अपने आदमी धोरे भी फोन करया, जिस ती मैं इतना लड़ रही थी, उसने भी, वो भी नू बोला, "कित्ते मर जाते, मैं किसके ऊपर इब के यकीन करूं?" लेकिन आज के टाइम में मेरा और मेरी छोरी का कोई नहीं है भाई। बेटी हम हैं, मेरी बेबे, ना बेबे ना, कती नहीं। राम जी सारे छोटे बड्डे बाहण भाइयां ने, काका ताऊ काकी ताइयां ने, जिसा ये आपने पहली ऑडियो में सुण्या, मैं पहले तो मेरे को सारे जो नए अपने बाहण भाई जुड़े हैं, उन तो सारे तो बता दूं, कई ढाल के उनकी बात हुए हैं कि भाई पंचायत में क्यों नहीं गए, पुलिस में जाना क्या जरूरी था, मीडिया में आना क्या जरूरी था, तो उस बात में क्लियर कर दूं, मेरे ख्याल में नए जुड़े हैं। देखो, दो बार हुई है पंचायत अटका माँ फरमाना है, उसमें भी शामिल हुए हैं। उसमें भी आपने शायद भी नहीं सुनी, पिछली वीडियो आप मेरी देख लोगे, सारे सरपंचां तै हमने बात करी, अटकामा प्रधान ते भी, फरमाने वाले सरपंच ते भी, और ये क्या नाम आपका जो रापुर वाले सरपंच है उन ते भी, और उससे पहले भी बालगढ़ में भी पंचायत हुई है। तो हर जगह पे इस बेटी ने एक बात कही, मेरी कमी बता दो, मैं गलती मान लूं, मैं घर बसाना चाहूँ हूँ। कल तक भी जो बात हो रही थी उन पर भी यही बात रही है। ये पिछले 3-4 दिन तक मैं, मतलब इस केस ने पता उल्टा इस मारे हट रहा था कि मैंने पता था हर एक बात मेरे तो बताने लग रही थी बेबे कि बात होने लग रही है विजय तै और भाई हम बसाना चाहवां आपस में। मैं बहुत खुश था इस चीज तै, मैं चलो बात हो ना बेबे, बात करे जाओ और ये अपनी एक दूसरे की जितनी भी गलतफहमी है वे दूर करो और घर बसाने की तरफ अग्रसर हो जाओ। ये काल के कहानी बना है, वा कहानी मतलब और सारी मोटी मोटी आपने जो जाननी है तो वीडियो देख लियो, सारी मोटी मोटी इसमें बताने लागूंगा तो या वीडियो बहुत लंबी बन जाएगी। तो वे जो पहले पंचायत भी होली है, पुलिस केस भी हुए हैं, जो भी होया है, भाई चोरी का इल्जाम लगे हैं और भाई वे भी एफआईआर हुई है, फिर उड़े भी वो जो भी है सारा मैटर आपने दिख जाएगा, पुरानी वीडियो में सारी हम दिख जाएगा, हैशटैग पूनम के नाम तै सारी वीडियो हैं। इब जो कल कहानी नई घटी है, इस कहानी में इब हमने हालांकि आया काफी देर हो ली है, लेकिन आज आठम की कढ़ाई कर रहे थे और मैं सबसे पहले तो इस परिवार का, जिस परिवार में हम बैठे हैं, ये मना करके कि हमने कोई सेलिब्रिटी नहीं बनना भाई, ना हमने मीडिया में आना, बेटी थी हम ले आए, तो कोई बात नहीं। पहले तो सबसे पहले मैं इस परिवार का बहुत बहुत धन्यवाद करूं जी आप लोगों का, जो आपने आड़े इस बेटी को अपना आश्रय दिया एक रात के लिए। अरे आगे भी मतलब कम है, कोई दिक्कत नहीं है, लेकिन आगे भी इस बेटी से पूछेंगे के चाहोगी के नहीं। पहले तो वा कहानी पूछेंगे कल के बनी। तभी पूनम पहले न्यू बता कि कल लिकड़न का क्यूकर के कारण बण्या या के कहानी हुई, तू लिकड़ी, मारा पीटी हुई ना हुई, सारी बात क्लियर बता बेबे। कल भाई या बात हुई जिस तरिया तेरे ते मैंने बताई थी, 2-3 दिन ते मेरी विजय ते बात हो थी। बढ़िया ठीक तरिया, रात ने भी करे था वो फोन, लेकिन इस बात का मेरे घर आळां ने नहीं बेरा था, ना मैंने बताई थी, ना उसके घर आळां ने बेरा था कि म्हारी आपस में बात होवे है। हाँ, हाँ। जो कि मैंने आप धोरे मैसेज, ऑडियो उसकी जो भी म्हारी बात हो रही सब कुछ भेज रखा है। हाँ। और तक कल मेरे फोन मेरे भाई ने ले लिया, छीन लिया मेरे पै, उसने देख लिया कि मैं विजय ते बात करूँ हूँ। मेरे भाई ने मेरे भी मारे, मेरी छोरी भी फर्श में फेंक के मारी, मेरी गल में या जो चुन्नी मैं गेर रही हुई भी नू लपेट दी थी, और गेल मेरा पापा खड़ा था, ना तो उसने छुटाया ना और कुछ। साफ सीधी नू बोल्या कि इतनी लोग की पड़ रही है। हम तो नू सोचे थे फैसला कर लेंगे यार, मतलब उस आदमी का यो कहने का मतलब था कि वो लड़ रहा था ना मेरे ती, तो वो इस चीज पर लड़ रहा था कि उसने उसका टुम्मा का हक मिल जाएगा। अच्छा, यानी कि तेरा फैसला करवा कर उन पे पीसे लेने की बात थी वा। हाँ, या अरे दूसरी बात, कल जुगर नू बेरा लाग गया ना कि मैं विजय ते बात करूँ हूँ, और तो उन्होंने बोला, "थम तो फंड कर रहे हो, मन्ने ऐसा लागे किला लेने के सोचो हो।" मतलब ये मैंने बात करी, उन्होंने नू कही, "क्यों तू विजय ते बात कर है?" मैं तो भाई इस चीज ते लड़ रही थी कि मेरा हक है, मैं अपने आदमी के लिए दोबारा ते रहूँ, अपने घर बसाऊँ, लेकिन मेरे घर आळे की या सोच थी, अक ना तो विजय ते को बात करे, फैसला होएगा, यो ही फैसला होगा कि म्हारी टुम्मा का रुपया मिल जाएगा, ये तेरा ले जा या ना ले जा, वह तेरी राजी है। इस बात पे मारा पिट्टी भी करी। मेरे पापा ने नू कोणिया तक के हाथ जोड़ के मेरे तै नू बोल्या, "अगर तन्ने रहना है ना उसकी गेला, तो बेशक लिकड़ जा आड़े तै।" मेरे भाई ने भी मारे, रोटी खाऊं थी, रोटी पे नू बोले कि आड़े क्या की रोटी खावे जब तू म्हारी गेला ही नहीं है। अरे तो इस बात पे मन्ने भाई लिकड़ना पड़ा। इब याड़ा बात एक और आवे बेबे, जब मान लिया बे तेरी गेल्या मैंने वीडियो बना रखी, आप लोगों ने देखी होगी, इसका पूरा परिवार इसके साथ में था, अगड़ पड़ोस साथ में था। बेबे, फिर का अगड़ पड़ोस और परिवार, घर कुणबा कुछ था नहीं? पूरी गाल इकट्ठा होगी थी भाई, वो चाहे कुछ कहो, पूरी गाल इकट्ठा होगी थी। सब नुआ कहन लागे कि हाँ, कदे आ किले की मारी कर रही हो, कदे आ प्लाट लेण की मारी कर रही हो। इन्हें जब लोग चाहिए था, तो क्यों बाप के उड़ में पड़ रही है, लड़ाई हो रही है, आपस में बोले चाल नहीं रहे, क्यों फोना पे बतलावे? मैं अपने आदमी ते तो बतला रही थी, किसे गैर तो नहीं बतला रही थी। वो तो बेबे मन्ने पता है, मेरे तो उसकी आपने सारी डिटेल भेजी है भाई, मैंने और मेरी ऐसा बात में बहुत सीढ़ी होने लग रही थी। पिछले 2-3 दिन तो मैं इत्मीनान तो बैठ गया था, मैं कोई वीडियो नहीं बनानी पूनम की। पहले नहीं बीर मर्दां ने अपना बुखल मिटे। स्टैंड दे, इनकी मिसअंडरस्टैंडिंग खत्म हो जाएगी, तो घर बस जाएगा। मैं यही चाहूँ था, और मन्ने इस पूरे प्रकरण का पता भी है कि इनकी बात चाल रही थी। तो फिर वो बेबे, मान लिया तेरी विजय व्याजे ते बात हुई है, तो विजय तेरे पॉजिटिव दिखा था घर बसाने के मामले में? उस टाइम पे वो जिकर उसने सारी बताई अपनी, आप धोरे रिकॉर्डिंग है, देख लियो, उसने अपनी भी कमी बताई, मेरी भी कमी बताई, तो बात या भी बताई, मैं मजबूर हूँ, तेरे तै क्यों नहीं मिल सकता, घर क्यां नै पकड़ूं, तू छूट गई, तन्ने पकड़ूं, घर के छूट गए। अर तो मतलब थोड़ी थोड़ी बात होती, म्हारा मन मिल गया था, हमने सोच ली थी ये काम सब क्यां ए नै छोड़ के अपना घर बसावांगे, अपनी छोरी की जिंदगी बनावांगे। लेकिन उससे पहला कल मेरे पापा ने बेरा पाट गया, मेरे भाई ने बेरा पाट गया, इस चीज की खुंदक में मेरे भाई ने मारे, पापा ने मेरे मारे नी, पर ना नू कह था, "तू पैंडा छोड़, लिकड़ आड़े।" मेरी छोरी भी फेंक के मारी उनने, और मारण की मेरे भाई ने तो खुद मेरी घिट्टी बोचण की भी कोशिश करी। मेरा रह कौन गया? मैं अपनी छोरी की छोरी, मेरी इस दुनिया में इब कोई नहीं है, ना तो मैं किसे धर्मराज ने जानती, ना मैं किसे विजय ने जानती। बाप ने भी ठोकर मार विजय ने नहीं जानती, विजय तो गिर तो तू घर बसाण की मारी, तू हर एक वीडियो में यह बात रही, मन्ने क्यूकर करके घर बसाणा है। इब जब वो घर बसाण तैयार हो जा है। भाई, कल मैं पूरा दिन नू मान लो 9, 9:30, 10 बजे ही मैं चली गई थी अपने घर ते, छोड़ दिया था मैंने, पूरी गाल के सामने लिकड़ के गई थी मैं, और ये भी कही कल थी। तेरे पापा का फोन आया मेरे तो सांझ ने तेरा फोन आया पाछे रात ने, तो वो न्यू कह रहा था 11 बजे ही निकली है। ना, ना, 11 बजे की कोई बात नहीं है, 9-10 बाज रहे होंगे, 10, 10:30 का टाइम था, इतना होगा। मैंने पूरा दोपहरी धक्के खा लिए, फरमाने ते ही मैं पैदल गई, वो के है वो, सिसाने ते ही मैं पैदल गई, मेरे धोरे कोई भाड़ा नहीं था, कदी पैदल गई मैं। और सिसाने जाए पाछे एक आंटी थी जिसके गेल मैं घर पे आ रही हूँ। सबसे पहला मैंने उनका फोन लिया, रिक्वेस्ट करी, उनने मैं पहचानी, "बेबे तू देख राखी है, के दिक्कत होगी?" मैंने अपनी दिक्कत बताई उनते, उन पे फोन लेके सबसे पहला मैंने विजय धोरे फोन करा। मैं कहा, "विजय, आज मैं इस हाल में खड़ी हूँ, ना तो मेरा घर, ना मेरा सासरा, मतलब मेरा इब दुनिया में कोई रहा ही नहीं। अर तो इब नू बता मैं कित जाऊं, के करूं छोरी का, अक मर जाऊं?" तो नू बोल्या, "मैं नहीं जानता थामने कौन हो, बेशक मरो।" तो ये आज के बाद मेरा उस आदमी ते भी रिश्ता खत्म हो गया और मेरे घर आला ते भी मेरा आज के टाइम में कोई नहीं है। माड़ा मन ना करे लाडो, माड़ा मन ना करे। वो न्यू कह, जिसका कोई नहीं होता उसका परमात्मा हो है। ते बेबे, जो तने विजय ते बात करी थी, उसकी रिकॉर्डिंग वगैरह भी कुछ है कि ना सै? बेरा ना भाई, वो तो आंटी ने बेरा होगा इनने। चलो, एक बार, है जी। चलो, बहुत, बहुत, बहुत बढ़िया बात। वो रिकॉर्डिंग भी आप लोगों ने सुनावांगे जी, के बात हुई है, कदे झूठ बोलती हो या छोरी झूठ बोलती हो या वो हमने नहीं बेरा, वो अब आपने भी सुनावांगे। तभी पता भी नहीं पता कि हम या तो इतने जान रहे कल घर तै लिकड़ने का कारण। अच्छा, ये बेबे, फिर तू तेरा जब मेरे धोरे फोन आया, मैं उस टाइम पे तोशाम था। ये कई भाइयां की मेरे धोरे एक दो कमेंट भी आए हैं कि मतलब क्यूकर था भाई, तो आपने पहुंचना चाहिए था। तो मैं तोशाम ते भी चालू है, 6 बजे के आसपास तेरा फोन आया था मेरे धोरे, तो मैं 9-10 बज जाते, तो मैंने न्यू बेरा छोरी की जात इतनी कित जाएगी, तो जहाँ तक मैंने इस बहन जी ते दरख्वास्त करी थी, बहन जी ने मानी भी और घर लेके भी आई, सारी बात, बहुत मेहरबानी इसकी। ये बात है बेबे, बात है अके तू ही बे मान लिया, जब विजय तन्ने अपनी गेल रखना चाहो लाडो, तू उसकी रहना चाहो है? ना भाई, जब उसने कह ले मेरे तै नू कह दी, मेरे तै तो कही है कही, अक मेरे लेखे मरो चाहे जम जियो, मैं थामने जानता ही नहीं, तो मैं नहीं रहना चाहती, ना मैं तलाक दूँ, अपने दम पे अपनी छोरी ने पाल के दिखाऊंगी मैं। मन्ने ना तो घर आला का साथ चाहिए, ना ससुराल आला का साथ चाहिए। बेबे, या दुनिया या बहुत जालिम है और जिंदगी बहुत बड्डी है लाडो। एक न्यू कहा करें, एक आड़ पर्दे बिना क्यूकर करेगी लाडो? या बात मेरी समझ में कोनी आती बेटी, हर एक चीज चाहिए लाडो। ए भाई, या बात आप देखो ना, अक मेरे बाप ने भी मैं घर तै काढ दी अपने लालच में, अक चांद की मरोड़ काढनी हमने, अपने पीसे चाहिए फलाने धकड़े। और उस टाइम पे मैंने अपने आदमी धोरे भी फोन करया, जिस ती मैं इतना लड़ रही थी, उसने भी, वो भी नू बोला, "कित्ते मर जाते, मैं किसके ऊपर इब के यकीन करूं?" मैं आज एक बात कहना चाहूंगा जी, आज है आठम और हर घर में माता रानी की कढ़ाई होने लग रही है। यो पूरा समाज आज कन्या होने जमा हुआ है। जै मान लिया या एक मैं न्यू कहूँ भाई साहब, फिर कोई कहूँ, हो सके है इसने कोई गलती करी हो, नहीं बताना चाह रही हो, नहीं बताई जा रही हो, इसी बारे भी गलती हो रही हो कोई, लेकिन इस 11 महीने की छोरी ने क्या गलती कर दी? जिस 11 महीने की छोरी ने या लेकर लिकड़ रही है, कल पूरा दिन हांडी है, मेरी आत्मा सांझ ने जब लगे, मेरी आत्मा भी रोई है कि भाई नहीं होना चाहिए ऐसा समाज में। यो हम किस दिशा में जान लग रहे हैं, किस दिशा में नहीं जान लग रहे हैं, मैं इस पे कोई इसी गहरी बात नहीं कहूंगा, पर एक चीज मैं जरूर कहूंगा भाई साहब, हम सामाजिक है ना, और समाज में जो हमने जुड़ कर रहना है, तो इस समाज में हमने जो रहना है, तो सामाजिक बनकर रहना पड़ेगा। और जब ये जो एक साल में दो बार आठम ने या नौमी ने जो कन्या जमावे है ना, वे इन बहाने ने छोड़ दो फिर, नहीं तो जे जमानी है ना, जे करना ही है, तो बेटियां के उत्थान के लिए काम कर दो, माता रानी बहुत राजी होवेगी। किसी बेटी का घर बसवा दो, माता रानी बहुत राजी होवेगी। किसी बेटी ने सहारा दे दो, माता रानी बहुत राजी होवेगी। आज आठम का दिन है, इब तो मन्ने इस बेबे बाबत या सोची नहीं थी, क्यों मन्ने बेरा था घर रहने लाग रही है, सारी बात है। तो ये मैं इस बेबे का अकाउंट लेकर यो सारा मैं आप तो इस बेबे का, आज आठम है, कन्या मान के सहयोग जो वो करो जिसने की माता रानी में आस्था हो, जिसने मतलब बाहण बेटियां की इज्जत हो, जिसमें बाहण बेटियां ने जो चाहता हो, जो समाज में बाहण बेटियां ने रखना चाहता हो, जिसने नारा दे दिया वो दूर हो गए, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ। बेटी दोनों ओर तै लिकड़ जा तो कित जाओ, या भी बताओ, या बताने की जिम्मेदारी किसकी आवे है? अच्छा, ये बात आ जा है, देखो जमींदार मीडिया में हम बहुत छोटी चीज है जी, हम कुछ भी नहीं है, हम हाथ जोड़े कम है आप लोगों के सामने, हम आपके सामने कुछ भी नहीं है, लेकिन इतने जरूर हैं, इतने जरूर हैं। इब तो या एक बेटी है, म्हारे धोरे इसका प्रकरण शुरू होए पाछे बेटियां का कम से कम पचासों फोन आ रहे हैं और पचासों रिकॉर्डिंग है, मैं सुना सकूं हूं, जो छोरियां के लिए बित्ता लाग रही है। ये हम अगला कदम उठाने जा रहे हैं कि नारी उत्थान के प्रति हम जो हमारी बाहण है, जो जाणे है सारी चीजां ने, हम एक ऐसा सशक्त एनजीओ तैयार करना चाहवे हैं, जिते हरेक बाहण बेटी ने न्याय मिले। बस मेरी बाहण तै एक निवेदन है सारियां तै, इसते भी शुरू में यही कही थी, और भी यही कहूँ, वा छोरी रो रो के बेचारी अपनी वीडियो बना के इस दुनिया छोड़ के चली गई। उस बाहण तै भी, की आत्मा तै भी मेरा यो संदेश है कि मेरी बाहण औरां तै या संदेश जरूर पहुंचा दिए, मरियो मन्या मेरी बेबे, मरियो मन्या मेरी लाडली बेबे, घणी जरूरत है समाज ने थारी, और समाज में कति पानी नहीं फिरया है। मैं इसका अकाउंट लेके आपने मेंशन करूंगा जी। तेरा अकाउंट वगैरह यो सै बेबे? ना भाई। अकाउंट नहीं है? अरे, तेरे कागज वगैरह, आधार कार्ड, पैन कार्ड वगैरह कुछ? कुछ नहीं लेकर आ रही भाई, आधार कार्ड की कॉपी मिल जाओगी, विजय होर के घर ही पड़ा आधार कार्ड भी। आधार कार्ड विजय के घर है, और पैन कार्ड? पैन कार्ड भी उसके धोरे है। भाई साहब, सब तै पहला काम हो जाएगा छोरी का अकाउंट खुलवाना। तो मैं एक बार इस वीडियो में मेंशन नहीं कर पाऊंगा, आप लोग यह वीडियो देखो, इतना अगली वीडियो में मैं अकाउंट नंबर दूंगा। आज आठम का दिन है, माता रानी की पूजा करी है, माता रानी के न्योते पूरे हुए हैं, तो मैं पूरी समाज तै, इस पूरी मातृ शक्ति तै और इस पूरी दुनिया तै जो माँ तै पैदा हो रहे हैं, हर एक जीव माँ तै पैदा हुआ, हर जीव की जननी माँ हो है। जो इस माता जननी जो पैदा हो रहे हैं, वे अपनी माता जननी ने, अपनी बाहण भाइयां ने, सब ने कहने देख के इस छोरी के प्रति फंडिंग करने की आज जरूरत पड़ेगी जी आप लोगों की। मैं इतनी यह बात नहीं कही थी, बहुत वीडियो बना रही, क्यों मन्ने जरूरत नहीं पड़ी थी, या देखी, सोची नहीं थी मन्ने कि चीज की जरूरत पड़ जाएगी, क्योंकि घर आ रही थी, अपने पीहर रह रही थी, अपने बाप धोरे रह रही थी, जरूरत नहीं थी। आज ना कल केस लड़े जीते, अपना घर बसाओ है नहीं बसाओ, वो बाद का मैटर था, लेकिन इस फंडिंग की जरूरत नहीं थी। लेकिन ये भी या बाहण है, ते बेबे तू के करना चाहे, तलाक वलाक लेकर अपना मतलब फैसला करना चाहे है, या फिर अपना हक और उस हक पे जी के दिखाना चाहो, क्यूकर करो? हाँ, ना ते मैं तलाक देती भाई, और मन्ने अपना हक चाहिए, अपने हक पे जी के दिखाऊंगी। वो आदमी लुगाई और बालक राखण के काबिल है ही नहीं। उसने एक काम करया है कि जाम दी और फेंक दी, लेकिन भविष्य के बारे में कुछ नहीं सोचा उसने। वो इस लायक नहीं है कि वो किसी की धी बेटी की इज्जत राख सके। ना मेरी बेटी, ना, ना बेबे, ना, कति नहीं। समाज ही नहीं, ये मेरे बाहण भाई बहुत बुद्धिजीवी हैं। भाई साहब, बहुत से कमेंट न्यू आवे हैं कि इसने अपने हाथां नाश कर लिया। भाई साहब, पहले तीन बार पंचायत हुई है, पंचायत में इसने गलती मानने, सारी चीज मानने तैयार हुई है। उस पंचायत में वो समाज कित जा रहे थे जो आज ये न्यू कहण लाग रहे हैं कि अब मीडिया में आ गए, इसने गलती कर दी, थाने चौकियां चली गई, दरखास्त दे दी, आखिरी हथियार इधर मीडिया में। मीडिया में तू कद आई थी बेबे, एक बार इन भाइयां ने बता। मैं भाई जब आई थी, जब मैंने दरखास्त दे ने भी चौथे दिन हो गए थे, मैं अपने घर आ गई, सासरे गई। जब मारपीट करी, मेरी कित्ते कोई सुनवाई नहीं हुई। इस चीज में भी मेरे ससुराल वालां ने मजबूर करी मैं मीडिया के स्यामी आण ने। ना तो मैं खुद भी नहीं चाहूँ देख मैं मीडिया के स्यामी आऊँ, जब मन्ने कित्ते कोई हक नहीं मिल रहा था, मेरा रहन तक ठिकाना नहीं था। जब तो मेरे घर के भी, जिस आश्रम में रह रही थी मैं, उड़े तो दिलासा देकर ले गए कि हम रहे तेरे, लेकिन आज के टाइम में मेरा और मेरी छोरी का कोई नहीं है भाई। बेटी हम हैं, मेरी बेबे, ना बेबे ना, कति नहीं। भाई साहब, कति बारे नहीं है छोरी। कोई जै छोरी का सहारा लाना चाहो, छोरी की जिंदगी बनाना चाहो तो मोस्ट welcome है। भैया का धन्यवाद रहा होगा। मैं एक बार पहले इसका जाके, टाइम होने हो रहा है, 10 बजे न हो रहे हैं, जाके एक बार अकाउंट खुलवाऊं पहले छोरी का, फिर उसके बाद जो कानूनी कार्रवाई होगी वह कानूनी कार्रवाई भी करी जाओगी, और जो महिला आयोग वगैरह है उन तै भी मुलाकात करी जाओगी, उनमें भी यह शिकायत दर्ज करी जाओगी, क्योंकि यह बेटी कित हांडै, हांडने की जरूरत नहीं है। मैं लेके जाऊं जी अपने घरां, और मैं, इसी बात नहीं है, इतना छोटी झोपड़ी, वैसे कितनी छोटी है, छोटी सी झोपड़ी, घणा बड्डा नहीं है जी अपना ब्योंत, लेकिन इतनी जरूर है कि मेरी बाहणां ती भतेरा राह पड़्या है, भतेरा राह पड़्या है। बाहण बेटी दुखी नहीं देखी जाएगी। जितनी भी मेरी माँ बाहण देखे हैं और जो दुखी है, उन तो हाथ जोड़ के एक रिक्वेस्ट है, हम एनजीओ तैयार करण लाग रहे हैं और बहुत जल्दी हम आपने जो सारे नंबर सब कुछ मुहैया करवाओगे एनजीओ के। मेरी बाहण जितनी भी है, अपनी हक की लड़ाई लड़ियो, हिम्मत ना हारियो, अपनी जिंदगी मत खोइयो, थारी जिंदगी अनमोल है मेरी बेबे। मेरी बाहण, मेरी बेटी जितनी भी हैं, मेरी मातृशक्ति, अपनी बेटियां ने लड़ना और अपनी बेटियां ने हक मांगना सिखाओ। इस बेटी की माँ भी नहीं है यार, एक दो भाई न्यू कह थे, कमेंट आया काल एक भाई का, बोले, "आज ऐसा तो हो ही नहीं सकता, अक बाप बेटी ने घर ते निकाल दे।" भाई, इसकी माँ कोनी है, माँ नहीं, इसका पिता है। हम इब कोई टिप्पणी नहीं करेंगे, उसने काढ़ी ना काढ़ी, के होया, के नहीं होया, हम उस पे ही पूछेंगे। ये बेबे ने अपनी सारी बता दी, हम उस पे ही पूछेंगे। बाकी आपने सारी बात अगली वीडियो में पता चलेगी। मैं एक वो अजय की ऑडियो और आपने सुनाऊंगा और दिखाऊंगा। तो बेबे मान लिया जो काल तू बतावै भाई ने मारा पीटी और कुछ ऐसा करया है, या जो भी बात है, तू कानूनी कार्रवाई चाहवै, क्यूकर की चाहवै बेबे? ना भाई, ना तो मन्ने उनकी कोई कार्रवाई चाहिए, ना उनका कोई हक चाहिए। रही दूसरी बात, कल मेरे पापा ने या बात कही है कि मैं तेरे खातर मर गया, तू म्हारे खातर मर गई, तो या बात ही सच है। मेरा परिवार कोई है ही नहीं, मैं उनती मर गई, वह मेरे ती मर गए। मेरा इस दुनिया में बस मेरी छोरी है और उसने मैं इतने काबिल बना दूंगी, कल ने वा भी न्यू कहवै कि देख मेरी माँ ने करया था, सारी जगह की ठोकर खाकर आज मेरी माँ ने मैं अपने पैरां पे खड़ी करी हूँ, जबकि उस टाइम पे उसके बाप ने भी धोखा दे दिया उससे। भाई, इस बेबे के हौसले में आप लोगों का सहयोग चाहिएगा और सहयोग पूरा करियो, क्योंकि अपनी बेटी ने पायां खड़ी जब कर सके है, जब आप लोग इस बेटी ने पायां खड़ी करने में सहयोग करोगे। तो जी, एक बार अगली वीडियो का इंतजार करो। मैं एक बार पहले इस बेबे का अकाउंट वगैरह के बारे में एक बार जाकर जानकारी लूँ, बैंक में कैसे क्या खुल सका है, कोई भी कारण डीसी लेटर वगैरह कुछ भी करवा के एक बार इस बेबे का अकाउंट खुलवा के और आप लोगों के सामने अगली वीडियो में जरूर लेकर आऊंगा। और बने रहियो तब तक जमींदार मीडिया पे दिनेश गहलावत के साथ। जय हिंद।